अच्छा, हम अमित चौहान तमाम भोजपुरिया श्रोता समाज के हाथ जोड़ के नमस्कार प्रणाम करतनी। एगो हमार सब्सक्राइबर भैया दिलीप कुमार उपाध्याय जी बानी, जेकर फरमाइश बा एगो गाना के गावे जा रहल बनी। अगर वो गाना में कौन त्रुटि होखे तो घर के लड़का समझ के क्षमा करो सब। एक जना शादी करके बाहर चल गए बड़े, कोई साल बीत गए बा, ना फोन करता रहे ना तार भेजता रहे। औरत के जा औरत व्याकुल होके कहतारी कैसे, छोड़ी के जवानी नौकरी करेला, केतना रुपया तो पावेला। छोड़ी के जवानी नौकरी करेला, केतना रुपया तो पावेला। ए सैया जी, ए राजा जी, ए सैया जी, ए राजा जी, याद बहुत तू आवेला, याद बहुत तू आवेला। ए सैया जी, ए राजा जी, याद बहुत तू आवेला, याद बहुत तू आवेला। मेहरारू कहतरी, फुर्सत न मिले सैया लिखे के पतिया, डिप्टी से आवेला तो धैले न खटिया। आर फुर्सत न मिले तोहरा लिखे के पतिया, डिप्टी से आके सैया धोले ला खटिया। तोड़ पेले जैसे आर कुहकेल जैसे बन के कोयलिया, हमरा के वैसे कुहकावेला। ए सैया जी, ए राजा जी, ए सैया जी, ए राजा जी, याद बहुत तू आवेला, याद बहुत तू
और कहली के कना से कहीं दिलवा के बतिया काटला से कटत नहीं खे दिन और रतिया। कहली कि घर में तो एगो देवर नहीं खे कि कौन बात कहला के करा से कहीं सैया दिलवा के बतिया काटला से कटत नहीं खे दिन और रतिया। तोड़ पेले जैसे तोड़ पेले जैसे जल बिन मछरिया हमरा के वैसे तान पावेला। ए सैया जी ए राजा जी ए सैया जी ए राजा जी याद बहुत तू आवेला याद बहुत तू आवेला। छोड़ के जवानी नौकरी करेला केतना रुपया तू पावेला। छोड़ के जवानी नौकरी करेला केतना रुपया तू पावेला। ए सैया जी ए राजा जी ए सैया जी ए राजा जी याद बहुत आवेला याद बहुत तू आवेला याद बहुत तू आवेला।